ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन वरवरद सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन वरवरद सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन वरवरद सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन वरवरद सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन वरवरद सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन वरवरद सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन वरवरद सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन वरवरद सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन वरवरद सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन वरवरद सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन वरवरद सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन वरवरद सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन वरवरद सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन वरवरद सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन वर सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन वरवरद सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन वरवरद सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन वरवरदसर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन वरवरद सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन वरवरद सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन वरवरद सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन वरवरद सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन वरवरद सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन वर सर्वजनं मे <म्ण>, वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन वर सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय दुण कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन वरवरद सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन वरवरद सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन वरवरद सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु स्वाहा। वर वर कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन वरवरद सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन वरवरदसर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमानाय कुरु कुरु स्वाहा ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लों गं गणपतेन सर्वजनं मे वशमाणाय कुरु कुरु स्वाहा